हमरे माई जैसन के करो के माई नाही बा। हमरे माई जैसन के करो के माई नाही बा। अरे उआ भागा होई जेकरा के माई नाही बा। उआ भागा होई जेकरा के माई नाही बा। हमरे माई जैसन के करो के माई नाही बा। उआ भागा होई जेकरा के माई नाही बा। उआ भागा होई जेकरा के माई नाही बा। बोलो यार, हमको भी मजा आ रहा है। बोलो जरा से। माँ क्या करती है? नन्हवे से माई हमके टिकवा लगावे। नन्हवे से माई, नन्हवे से माई, नन्हवे से माई हमके टिकवा लगावे। चूमी चाट हमके दूधवा पियावे हो, दूधवा पियावे। चूमी चाट हमके दूधवा पियावे हो, दूधवा पियावे। ओकरे दूधवा जैसन कौनो, ओकरे दूधवा जैसन कौनो मिठाई नाही बा। उआ भागा होई जेकरा के माई नाही बा। उआ भागा होई जेकरा के माई नाही बा। और माँ क्या करती है? गोदिया खिलावे, गोदिया खिलावे, गोदिया खिलावे माई हमें दुलरावे। गोदिया खिलावे माई हमें दुलरावे। गाई गाई लोरी आऊ हमके सुनावे हो, हमके सुनावे। ओकरे लोरिया जैसन कौनो, ओकरे लोरिया जैसन कौनो सहनाई नाही बा। उआ भागा होई जेकरा के माई नाही बा। उआ भागा होई जेकरा के माई नाही बा। जब बच्चे की तबीयत खराब होती है, माँ क्या नहीं करती है? बच्चे को नजर न लगे इसके लिए माँ काजल लगाती है। क्या करती है? गजरा लगा के, गजरा लगा के, गजरा लगा के माई नजरा बचावे। गजरा लगा के माई नजरा बचावे। तनिको जब खांसी आवे देवता मनावे हो, देवता मनावे। ओकरे ममता जैसन कौनो, ओकरे ममता जैसन कौनो दवाई नाही बा। उआ भागा होई जेकरा के माई नाही बा। उआ भागा होई जेकरा के माई नाही बा। बच्चा बड़ा होता है तो माँ को दुख देता है, ये समाज दुनिया उसको क्या
ये अपील है सभी लोगों से कि अपनी माँ को मत सताइए। जे केहू भैया बहिनी माई के सतावेला, जे केहू भैया, जे केहू भैया, जे केहू भैया बहिनी माई के सतावेला, माई के सतावे वो कर दिलवा दुखावे, हो दिलवा दुखावे। अरे वो करी जैसा दुनिया में, अरे वो करे जैसा दुनिया में कसाई नहीं बात, वो भागा हुई जेकरा के माई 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 नहीं बात। हमरे माई जैसन के करो के माई नहीं बात, वो भागा हुई